नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके दू अर्थी गीत। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर दे तनी तो गाना 100% बज जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मैटर मिल जाई भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी और ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के गीत चाहे जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, चाहे धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली भक्ति भजन, हर तरह के मैटर मिली भैया। उचित चार्ज लेनी, लेकिन जौन भी काम करके देनी मस्त काम करके देनी भैया। मैटर में रुआ कोनो प्रकार के शिकायत ना मिली, काहे कि काफ़ी दिन के तजुर्बा बाटे। तो कहल चाह भैया कि अगर चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया वीडियो का अपडेट सबसे पहले मिली। आज के मैटर देखी कैसे गाँव के बाटे। जानते बनी कि भतार दू प्रकार के होलन, एगो भतार होलन, एगो भोतार होलन। तो आज के मैटर दू अर्थी बाटे। गावे के कैसे बा देख ली कि भतार से छल कइल तो दिन बुझाई हो, अरे भतार से छल कइल तो दिन बुझाई हो, जहिया डोली उ बलमुआ घर जाई हो, जहिया डोली उ बलमुआ घर जाई हो, झूली जाई चाम काम कुछ न आई हो। आज जवानी पतना गुमान बा, लेकिन काल अरे झूली जाई चाम काम कुछ न आई हो, जहिया डोली उ बलमुआ घर जाई हो, भतारा से छल कइल तो दिन बुझाई हो, पियावा से छल कइल तो दिन बुझाई हो, जहिया डोली उ बलमुआ घर जाई हो, जहिया डोली उ बलमुआ घर जाई हो। तो उम्मीद करतनी भैया ये मुखड़ा रुआ समन के अच्छा लागल हुई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे के होखे, चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी भैया। और वीडियो पसंद आइल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलत तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।